रहना, सोच के रहना, नहीं तो पछतावेगा। सदा हर इंसान पे लागू हो भाई, सब पे लागू है ये बात। सदा सदा ना रहने जो देखे रोज नजारे, सब साथ छोड़ दें तेरा। जितने मित्र प्यारे, एक ना पावेगा, खड़्या लखावेगा। बिछड़ ज्या मेला, रह अकेला, फिर पछतावेगा। काले अलाव साहब 100 रुपये से मान सम्मान करते हैं। अलाव साहब का बार बार धन्यवाद, धन्यवाद। जगन्नाथ मत करिए, देखिए ये हमारे पे भी लागू है। जगन्नाथ मत करिए कर राम भजन में देरी, तेरे और कुछ बस का कोन्या, हुई वृद्ध अवस्था तेरी, ईब के गावेगा। ये नए नए चेहरे और भतेरे, कोई और सुनावेगा। वक्त इसा आवैगा, मान लिए कहना, सोच के रहना, नहीं तो पछतावेगा। अरबों रुपये का महल बनाता है इंसान, करोड़ों का। यहाँ कपूर साहब बैठे हैं और हमारे निर्मल मास्टर जी, भाई जोगिंदर कुंडू साहब, और आखिर में चारपाई कड़े घलेगी, न्यू कहेंगे बाथरूम धोरै। उड़ै घलेगी, चौथी मंजिल पर नहीं चढ़्या जा, कोई ल्यावणिया नहीं, सब रेडीमेड बहू आवैं हैं। जेठ नै भाई साहब लागी कहण, साली जीजा नै भाई साहब लागी कहण, इसतै बड्डा बेड़ा गर्क कद होगा? और पहले जेठ दिख जाया करता तो रेल रुक जाया करती। अरे खेंद नहीं जाएंगे, आओ भाई साहब प्लीज। जेठ अपनी स्थिति करा लो, के करेगा बता? एक प्रथा चाल गई, 80 साल की नै कह दो दादी, छो में आ जाएगी, खास करके शहर आली। अरे तेरे खाज लागे, आंटी सूं। म्हारे देहात में तो एक जोक चलते हैं भाई। वो एक 7 बजते हैं, 7 बजते हैं, पिरथी, पिरथी, पिरथी। वो टेम हो गया बावला पाणी पीण का, ताकतवर। देखो, वैसे मैं इसको बेसरा रहा हूं, इससे बढ़िया चीज नहीं है धरती पे। 14वां रतन है ये। भैया नहीं होना हराम की सूं, भीतां टक्कर मार मार मर ज्या माणस, बावले बण ज्या। भाई जैती बतानी तो पड़ेगी। ओ तू चिंता क्यों करे सै? मैं तो मेरी बताऊं हूं। टकरम टकरा हो ज्या भाई, यो तो ठीक सै। भगवान नै या उपलब्ध हो ज्या है, इच्छा जाहिर कर दी है। बीरबानी 90 किलो की, बियाचंद 37 किलो का, रोज घटता अब। बीरबानी नै सोच्या, चूड़ियां या डल जाएगी। 7 बजते हैं, हलो हो ज्या सै, हलो हो ज्या सै। आज तै बंद है जाणा इसका बाहर। प्लान बणा ली मन ही मन में। अर वो चालण लाग गया ना, जब ठाडी थी ये, गेट कड़ लाके खड़ी होगी। अरे भाई, मर्द नै तो मर्जी है लोग पहचाने। बोल्या, परे नै हट। बोले, चुप चपाला बैठ यार, बेड पे चल्या जा, उड़ै घरां, खाट पे, सूधा। हट, बकवास कर रही। भाई बुलावै है। बोली, मन्नै बेरा है, जिसा भाई है। इब तो ठीक ठाक जान दिया नहीं रे। मन्नै ना, चुप रह। बीरबानी पक्की धार ली, एक डग्गा मारया, पाछा जाके लाग्या धरती पे। क्यों, 37 और 90 में कितना अंतर है भाई? थपड़ा में थपड़ा, दोनों मियाँ बीबी। उन्हें सच, वो तो बेचारी हकीकत सच्चाई में थी, पर वो ना डटे। दे घुस्से, दे घुस्से, पाधरा कर दिया, छाती पे बैठ गई। घुस्से तो मारै लुगाई, पड़्या पड़्या, लोट्या लोट्या, लोट्या, अपणी सासू नै जान तै मारूंगा, अर घुस्से दे लुगाई, जान तै मारूंगा, छोड़ूं नहीं भैण चो रांड नै, कुत्ती। दो से गाल जगह गली में गए, जिम्मेवार से आदमी जा थे 15 के, न्यू बोल्या रै पिरथी बहू नै मारेगा, तेरा जाला हो गया रै। वो ठाडे ठाडे थे, गेट पे मारया एक मूसल सा, गेट खुल गया, लोट्या लोट्या शरमा गया। बीरबानी छाती पे बैठी, लोटे लोटे नै शर्म आई। उनका ना लखा के न्यू बोल्या, भी माँ की सूं, 1 मिनट हुई बनी चा सूं। एक बात किस समय की कि जिस वक्त देखिए, बातें तो सुनी सुनाई हैं भाई। पहले सांग आए, फिर ग्रंथावली आ गई, फिर ये हमारे गायक आ गए। और शुरू शुरू में तो नत्थू घोघा निवासी ने राष्ट्रीय कविता लखमीचंद, चौधरी मेहर सिंह, उनके गुच्छे प्रस्तुत कर दिए थे, प्रकाशित। वो चंदकिरण बांदी के ऊपर डाट मारती है कि तू बाहर के जाके देख, किसे साधु ने अपना धूणा सुलगा दिया। दो चार बार उसके गेड़े कटे, वा समझ गई बात ने। और एक बात के द्वारा उस चंदकिरण को वा बांदी क्या सुझाव देती है, कैसे भला? हेलो। हे मैं क्यों भांजी मारूं थारे, हे बंधे प्रेम के पाले में। मैं क्यों भांजी मारूं थारे, बंधे प्रेम के पाले में। ओ मैं क्यों भांजी मारूं थारे, बंधे प्रेम के पाले में। अरे आपस के मां चले सारे, आपस के मां चले सारे, भूंडी बनूं बिचाले में। मैं क्यों भांजी मारूं थारे, बंधे प्रेम के पाले में। आपस के मां चले सारे, आपस के मां चले सारे, भूंडी बनूं बिचाले में। मैं क्यों भांजी मारूं थारे, बंधे प्रेम के पाले में। ओ मैं क्यों भांजी मारूं थारे, बंधे प्रेम के पाले। ये सारे संकट कट जाएंगे इस बाबा जी का हाथ सा। साधु रूपी राम का हो, कदे कर दे ना उत्पात सा। जिंदगी भर तक टूटे कोन्या ये थारा बण्या रे साथ सा। दुनिया के मां घूम ली, मन्नै देख्या ना कोई नाथ सा। ओ दुनिया के मां घूम ली, मन्नै देख्या ना कोई नाथ सा। एक कचिया कचिया गाती सा, कचिया कचिया गाती सा। जणु को फूट रही डाले में। मैं क्यों भांजी मारूं थारे, बंधे प्रेम के पाले में। आपस के मां चले सारे, आपस के मां चले सारे, भूंडी बनूं बिचाले में। ओ मैं क्यों भांजी मारूं थारे, ओ मैं क्यों भांजी मारूं थारे, आपस के बहादुरे। हंसते हंसाते बीते हर घड़ी हर पल, गीत गाता चल ओ साथी गुनगुनाता चल, ओ गीत गाता चल ओ साथी। इसा पत्थर दिल नहीं है, याद तो आते ही हैं और आते रहेंगे। क्या कहा दूसरी बात में? इस बाबा जी का, इस बाबा जी का जिक्र करे मत मेरे जिगर में खटके सै। जो धर्म कर्म ने ना जाणे, वो अधम बिचाले लटके सै। चंदकिरण इसी बाबा तै तेरा बोलण नै मन भटके सै। सोच समझ के पां धरिए। तेरा प्यार यो पहले में झटके सै, सोच समझ के। पहले में झटके सै। तेरे लायक कार नहीं, ओ तेरे लायक कार नहीं। ऊं पैर धरे सै चाले में, मैं क्यों बाजी मारूं थारे बंधे प्रेम के पाले में। आपस के मां चले, आपस के मां चले इशारे, भूंडी ओ मैं क्यों बाजी मारूं थारे आपस के, ओ मैं क्यों बाजी मारूं थारे आपस के। ओ रातें ढलती नहीं, दिन भी निकलता नहीं। रातें ढलती नहीं, दिन भी निकलता नहीं। उसकी मर्जी बिना पत्ता हिलता नहीं। और रब जो चाहे वही तो होता है, रब जो चाहे वही तो होता है। आदमी खिलौना है, आदमी खिलौना है। बोला, डॉक्टर का बेटा डॉक्टर बने, नेता का बेटा नेता बने, तो गायक का बेटा तो गायक भी झलक तो आवेगी भाई। न्यू बोला, कड़े रहा करे? न्यू बोला, चिड़िया दूध हुआ। न्यू बोला, भई दूध तो खूब पींदा होगा। अपना के देसी आदमी पूछण लग गया। न्यू बोला, ना भाई, कोई जिक्रा ए कोन्या, जमा लवे नहीं। अरे नहीं यार, ऐसे न्यू थोड़ी हो है भाई, चिड़िया दूध हुआ। जमा नाट गया। फिर आओ, बूढ़े भी तसली हो हैं। बोला, भाई मेरे जमा मन्ने नाटे, एक दो पड़िया तो लेंदा ए होगा। तीसरी बात में क्या कहा है? ए सब बातां ने समझ्या करती, आज रीत भूलगी सारी क्यों? मेरे तै भी बात करे ना, इसी बणी तू भारी क्यों? जै तन्ने ब्याह करवाणा था तै, तो इब तक रही कवारी क्यों? किसे का भी ये बहम मान्या ना, चली घर कुणबे तै न्यारी क्यों? किसे का भी मान्या ना, कुणबे तै न्यारी क्यों? के फायदा इस बाबा के संग, ओ के फायदा इस बाबा के संग, छोरी जिंदगी गाले में। मैं क्यों बाजी मारूं थारे बंधे प्रेम के पाले में। आपस के मां चले इशारे, आपस के मां चले इशारे। ओ मैं क्यों बाजी मारूं थारे। मनवा दुख की चिंता क्यों सताती है, दुख तो अपना साथी है। राही मनवा दुख की चिंता क्यों सताती है, दुख तो अपना साथी है। सुख है एक छाया ढलती, सुख है एक छाया ढलती, आती है जाती है, दुख तो अपना साथी है। राही मनवा दुख की चिंता क्यों सताती है, दुख देखिए, हमारे जो देसी आदमी हैं, अरे कदे झगड़ा हो जाए जमींदार का, बड़ी मुश्किल खड़ी हो जाए है। सादे माणस ने झूठी बात तो उठे कोनी, अर कोई खामखां तंग करे तो फिर यो देसी आदमी उसकी घरे घाले बिना छोड़े कोनी, उसके नाल से सुलझा दे है। एक न्यूए देसी जमा बकवास करे था, एक जणा समार दिया। 107 क्या होण लाग गई, थाने में दरखास्त दे दी। 4-5 महीने हो गए, वकील ने रेल बणा राखी, तारीख आगी, तारीख आगी, रोज जा, एक हफ्ते में दूसरी, महीने में एक तारीख आ जा, दो। एक दिन तारीख आ रही, वकील ने कहण लग गया, ओ देसी अपना जमा, बोला, बाबूजी, 4 महीन्यां में 24 जोड़ी जूती तोड़ गेरी। इसतै अच्छा समय लागे था तो मैं अगले काम में कर देता। कोई खास बात कोनी थी, थप्पड़ में थप्पड़ आए तो थे। और के स्टैंड गन चला दी मैंने। वकील ने रहम करया, न्यू बोला, भाई अगली तारीख पै आ जाइए तने बरी। बड़ा राजी होया भाई, चल्या गया, तारीख नै आणा था, आ गया तारीख पे, फेर अगली आगी। दो चार और जिनके केस थे वो सुलटाए, अर फेर वकील ने रिहर्सल सी करवाई। बोला, देख भाई, न्यू ना लखाओ भाई, खुड़का बहुत सै। न्यू बोल्या, देख भाई, जज के स्यामी चालांगे। बोले, हाँ जी। बोल्या, तने जज न्यू कहेगा, झगड़ा क्यों करया? तो तू अड़क देने सी बोलिए मन्या, ना आंख मिलाइए जज तै। तने न्यू कहनी है नीची नाड़ करके, झगड़ा क्यों किया? हुर्र फुर्र। किस बात पे होया? हुर्र फुर्र। क्यों करया? हुर्र फुर्र। बोला, के कहेगा? बोला, हुर्र फुर्र। बोला, दांव बता दे, के कहेगा? बोला, हुर्र। बोला, जज किम्मे बोल, तने या कहनी सै, हुर्र फुर्र। आंख मिलाइए मन्या। बोला, ठीक हो गया। जज की वकील के पास है, जाके जज के स्यामी खड़्या कर दिया, वकील बराबर में। जज साहब कहने लगे, भई झगड़ा किस बात पे होया? न्यू बोला जी, हुर्र फुर्र। भाई क्यों किया? बोला जी, हुर्र फुर्र। जज करड़ा करड़ा लखाया वकील कान्या के, इसा केस पहली बार आया सै, हुर्र फुर्र आला। अरे रे, किसे बात पे तो होया होगा भाई। बोला जी, हुर्र फुर्र। बोला, गेट आउट, मेंटल केस लिया हो। बोला, वकील साहब आप भी चलो, बरी करो इसको। यहाँ कोर्ट है, कोई पागलखाना नहीं है, बरी करो इसको। आस्ता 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 वकील का आगा आगे न्यूए नाड़ कर रहा जिसी जज के स्यामी करी थी। अरे इस तरह चाल जणू फेर आली चाल है, न भाग दौड़ न को मतलब, बिल्कुल शांति प्रिय कदम रख रहा, जाके चैम्बर में बैठ गया। वकील साहब बड़ा राजी होया, बोला, देख्या भाई, न हिंदी बोलनी पड़ी, न हरियाणवी, न उर्दू, न इंग्लिश, सारा फुर फुर ने काम काट दिया। नाड़ ए ना हिलाई, ना हाँ भरी। अर न्यू बोला, भाई न्यू करे, यो मेरा मुंशी भी घणे दिन हो गए तेरी फाइल ठाए, कदे न्यू ना, कदे न्यू ना, यो भी घस गया। वाह वाह, म्हारली फीस भी दे दे। न्यू बोला, हुर्र फुर्र। धन्यवाद। ए भाई जयदीप, आधी मिनट भाई पुलिस पर और छो मत आइयो, मन्ने थम बटर लागे पुलिस तै, ये तो रस्सी का सांप बना दे भाई, इसलिए मैं इजाजत लेके कहूं सूं। इस एक गांव में 17 झगड़ा हो गया न्यू में, और आजकल 112 डायल चल रहा है। एसएचओ के साथ एक हवलदार सिपाही गांव में गर्द नहीं तू जाने। गांव का सरपंच, आओ दरोगा जी, आओ दरोगा जी। अगले अनाड़ी थे, बड़म्मे नहीं आए थानेदार के। बोल्या, कोई बात ना। सरपंच कहण लग गया, बोल्या, दरोगा जी, कोई बार समझ जाएगा, रात रात ने सोच लेगा, सवेरे करवा देंगे सुलझेड़ा। एक बात बताओ आप। बोले, हाँ बोलिए सरपंच साहब। भोजन में क्या लोगे आप? 12, 12:30 बज गए। बोले, नहीं, एसएचओ कहने लगा, नहीं सरपंच साहब, आपको पता है महकमा ऐसा, ये भाग दौड़ लगी रहती है। बोला, नहीं, फिर भी जी ऐसा नहीं है, मेरी विनती हाथ जोड़ के, भोजन तो जरूर लेना पड़ेगा। सीटी बाजते ही भोजन तैयार है, सूंद नहीं होया, भोजन तैयार होया। बोला, नहीं। 1 घंटा ले गया एसएचओ। सरपंच भोजन की बात करे, वो नाटण की बात करे, हवलदार सिपाही करड़ करड़ मरे। लखावें रे, हाँ भर ले सारे, सारे में दरोगा जी, सर हाँ भरो ना। न्यू बोला, छोड़ो। एसएचओ कहने लगा, बोला, चलो सरपंच साहब, नहीं मानते ना, तो फिर एक काम करो। बोला, बोलो जी। बोला, मेरे लिए थोड़ा दलिया बनवा दो। और दलिए का नाम लेंदे हवलदार सिपाही फट बैक मार गए, ले भई सत्यानाश हो गया। फिर गया सरपंच उन धोरे, बोले, अभी आप बताओ हवलदार साहब, आप भी बताइए। दोनों सुन्ने हो गए, बोल रहे हैं। नहीं भाई, बताओ आप। साहब ने तो बता दिया अपनी डिमांड, भाई दलिया खागा, कोई बात नहीं, बन जाएगा, घणा टाइम दलिया में नहीं लगता। आप बताओ। 10 बजे उनते पूछी, जब हवलदार बड़ा करड़ा होके कहे, बोला, सरपंच साहब, जब म्हारा थानेदार दलिया खा है, तो एक ताखड़े म्हारे दोनों में खातर थोड़ी खल भिवा दी। ओ, तुम पास आए, यूं मुस्कुराए, तुमने न जाने क्या सपने दिखाए। तुम पास आए, यूं मुस्कुराए, तने क्या सपने दिखाए। अब तो मेरा दिल जागे न सोता है, क्या करूं हाय, कुछ कुछ होता है, क्या करूं हाय, कुछ कुछ होता है। श्री लक्ष्मी चंद, श्री लक्ष्मी चंद। कुछ सो करम करके यो बीज अगत का बो गया है। बेरा ना इस योनि में यो करम कड़े पड़ सो गया है। चंद करण यो बाबा जी तन दीन दुनी ते हो गया है। शान देख के बाबा की तेरे सहम बहम सा हो गया है। शान देख के बाबा की मेरा सहम बहम सा हो गया है। इसी प्रेम में घर बैठी, इसी प्रेम में घर बैठी, जणु मकड़ी फंसगी जाले में। मैं क्यों बांझी मारूं थारे बंधे प्रेम के जाले में। आपस के मां चले ए सारे, आपस के मां चले सारे। ओ हम बने तुम बने एक दूजे के लिए, ओ हम बने तुम बने एक दूजे के लिए। अरे उसको कसम लगे, उसको कसम लगे, बिछड़ के एक पल भी जिए। हम बने तुम बने एक दूजे के लिए। हम यार एक और बहुत बहुत धन्यवाद। बड़े प्यार से आपने सुना, बड़ा सम्मान किया।